जमाल शाह भरसां घोटाली बख्श सरदारी जे प्राइमरी स्कूल जी इमारत जी तामीर में ठेकेदार पारां नाक़िस मटेरियल इस्तेमाल करण खिलाफ स्कूल जे उस्ताद मोहम्मद रमज़ान जोखी जी अॻुवाणी में शागिर्दनि ने लोअर स्टाफ पारां एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते हुननि जो चवणो हो त असां ठेकेदार खे बार बार ताक़ीद कयो त स्कूल में मासूम ॿार पढ़नि था, उन में नाक़िस मटेरियल इस्तेमाल करण सां संदनि जाननि खे ख़तरो आहे, पर ठेकेदार बासर हुजण करे उन्हनि जी ॻाल्हि मञण खां इनकार कयो। ॿिए पासे स्कूल जी तामीर जे कम में सुस्त रफ़्तारी सबबि ॿारनि जी तालीम पिणु मुतासिर थी रही आहे। काफ़ी अर्सो थी वियो आहे, हिकु ॾींहुं कमु थिए थो त 8 ॾींहं कोन थो थिए, त इहो थी वञे त असां जीअं पंहिंजी पढ़ाई करे सघूं ऐं पढ़ाईअ में दिक़त न थिए। बचड़ा नंढड़ा गेट खां अचनि था, हर वक़्तु सिर किरण जो मथां या कवाज़े किरण जो ख़तरो रहे थो। ख़ुदा न ख़ास्ता कंहिं ॿार खे धकु लॻी वञे त उनजो ज़िम्मेवार ठेकेदार ऐं ॿिया रहंदा आहिनि। हिते ॿार ॾाढा परेशान आहिनि, तमामु घणा परेशान आहिनि। त मथां को ख़ुदा न ख़ास कवाज़ो ठहे पियो आहे, खुॾली ठहे पिया, सुभाणे को कवाज़ो किरे मथां या का सिर किरे, तो इन करे नंढड़ा ॿार पढ़नि या मथे कवाज़ ते ध्यानु ॾियनि। असां इहो था मुतालबो कयूं त महिरबानी करे ही स्कूल जी तामीर थी वञे, यकदम थी वञे त जीअं असांजी बेचैनी ख़तमु थी वञे। हुननि एजुकेशन खाते जे आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त स्कूल जे कम में नाक़िस मटेरियल इस्तेमाल करण जी इंक्वायरी कराए कम जी सुस्त रफ़्तारी जो नोटिस वठी ठेकेदार ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk